राम राम जी सारया ने, स्वागत है आप सबका मेरे चैनल पे। उम्मीद आप सारे ठीक होंगे और मैं भी ठीक हूँ। सवेरे सवेरे उठ लिए थे, नहा धो लिए थे और आज मेरी बेटी ने सुबह जल्दी ट्यूशन पर जाणा था, तो उठ कर नहा धो के बोली, "मम्मी कुछ खा पी लूँ।" मखा बेटे मेरा भी बणा लूँ। हमने दोनुआ का दूध गर्म करया और लेके एक लाडू, आराम तै इंजॉय करया। फिर जो कपड़े कल धोए थे वे भी थोड़े बहुत अंदर ल्याके डाल दिए थे भाई। कुछ मखा बाहर पड़े हैं जो मोस्टली से सूख लिए थे, वो ल्याए तौलिए ठाके और ये और धूप में गेर आऊँ। देखो हम दोनों नहाए हाँ, बाकी और कौन सा ए नहाया नहीं था। झाड़ू पोछा सारा हो गया था। ये देखो, और इब तो दिन में ऐसा काम हो रहा है भाई, बस गुदड़े ठाण ने जी ए नहीं करता है। देख, दिन में फेर खोल ले हैं, के फायदा इनका करेगा। और बेटा तो इब लग उठ्या ही नहीं था, मैं इसने सुत्या रहण दे। इसके पापा उठ के घूमण जा लिए थे और कपड़े भी धो गए थे मेरे सवेरे सवेरे ताज़ा पाणी में। ये देखो, मखा रजाई ठाण दिए नहीं के बेरा घूम के आया क्या ना, फिर पड़दा हो मखा रजाई में ही डाल। चलो माँ छोड़ इसने भी। तो मौसम तो आज ठीक हो रहा था ना, हवा चल रही थी भाई। इतनी देर में दूध आला अंकल आ गया, मैं अपना दूध लेकर और बाहर चली गई। खूब छक आई भाई, कम से कम 1 घंटा दूध गर्म होए पाछे भी उड़े बैठी रही। मैं आज नहीं उठण ने जी करदा, किमे तो हवा नहीं लागे थी। आड़े का मौसम जमा सही हो रहा था, पीछे का झाड़ू झूड़ू काढ़ के मैंने सारा काम संगवाया और फिर आके दोपहर होगी, वो एक आधा और काम करया, रोटी पाणी खा के लेट गए थे। एक बार तो हमने खा ली थी सुबह सुबह लड्डू वड्डू, और फिर दोपहर आला चून लिया, मखा इब भूषण लियो, दोपहर आली रोटी खा लेंगे अभी। तो मैंने आटा गून्या, आटा उटा गून के एक आधी रील बनानी थी भाई, वा बनाई ले। मखा और भी काम करना ही है, एक आधा दिन में एक आधा सूट का तुरपाई करनी थी, किमे कपड़े प्रेस के हो रहे थे, वे भी निपटाए। रसोई में खड़े खड़े कम से कम आधा पौना घंटा हो गया था। मखा रे खा लो, खा लो, आ जाओ, खावांगे मम्मी, खावांगे। एक का फिल्म नहीं खत्म हो रही थी, दूसरी का थोड़ा काम बच रहा था। चलो माँ थारा जी करे जब बता दियो भाई, फेर ही खाणा बनाऊंगी। ये देखो मैंने खाणा बना दिया था, चढ़ लिया तवा, आ जाओ मखा फटाफट, इब दोबारा नहीं टोकदी। तो या शाम वाली सब्जी बच रही थी, मखा कुछ तो या खा लियो और शाम ने मखा दाल बनाओगे। बच्चे अपने बिठा के खुआ के ना, और मेरा जी कर लिया था, मखा लिया मैं तो अपनी कॉफ़ी पीऊँ भाई, 2:30 बज गए हैं। मन्ने अपनी कॉफ़ी गर्म करी और पी के ना थोड़ी हाण मखा इब के काम करूँ, बर्तन वर्तन सारे हो गए थे। ये देखो, सोचा कॉफ़ी के गले लिया तो कुछ खा के देखूँ, देखूँ तो सरप्राइज भाई, डब्बा में सारे पेड़े ख़त्म कर दिए थे। मखा रे ये कित गए? बोले, "मम्मी न्यू है, तू नहीं खाओगी तो हम खावा ही नहीं गे।" मखा रे फिर छोड़ तो दिन देखा दे। चलो मखा, ये सारे काजू बादाम धरे थे भाई, फ्रिज में धर दिए, कौन से धर दिए, तो ये सीले सीले हो गए। ओहो, मखा इतनी देर में कड़े के सामान संभालने लगी, मेरा तो काम और बध गया। देखते देखते सारा कॉफ़ी लिकड़ गई भाई इसमें तै। लिया फिर मैंने करी सफाई सी इसकी, एक का नमा के पीने दोगे तम शांति तै। फिर भी मखा तम परले कमरे में जाकर बैठो और मन्ने शांति तै कॉफ़ी पीण दो। मैं अपने बैठ के कॉफ़ी पीण लागी, मन्ने भी 5-7 मिनट खूब इंजॉय करया। ओहो, कसूती स्वाद बन रही थी भाई। मखा पी खा के ना फेर एक काम लागांगे। तो इतनी देर में मेरा बेटा बोल्या, "मम्मी के करो हो?" मखा तन्ने के रड़क है, तू तेरी बता। तो बोल्या, "मन्ने तो कुछ नहीं, मन्ने काम था।" मैं पहले काम बता दे के काम है। बोल्या, "फेर बताऊंगा।" मैं चल बता दिए, तेरा जी करा जब। तो 3:30 का टाइम हो गया था। बेटी बोली, "मम्मी मैं तो जाऊँ हूँ।" मखा चली जा भी तो, और ठंड हो रही है भाई, कुछ टोपा टापा पैर जा। नू बोली, "ना मन्ने कोन लागदी।" मैं मान जा, फिर तेरा पापा छो में आओगा। बोला, "ना मैं तो जाऊँ हूँ।" मखा ठीक है भी तो, आराम तै मोड़िए स्कूटी ने। कपड़े भी लग बाहर सूखण ला रहे थे, एक बार तो ठंड लागे थी कसूती, सोचा ला भीतर गेर आऊँ ना ठा के ना। फिर सोचा मखा थोड़ी देर में चली आण न होगी, फिर उठूंगी मैं तो। आगे गुदड़िया में दोबारा फिर बड़ गई भाई। नून तो मेरा बेटा टीवी देखण लग रहा था, ये देखो बंदर सा। बोला कि "मम्मी कुछ खाण का दे दो।" मखा उठ के ले ले। नू बोला, "ना मम्मी आप दे दो।" फिर मैंने इसलिए दूध गर्म करके दिया भाई। ये देखो बिस्तरे, मखा चल बच्चे आण हो रहे थे ना, झाड़ू झूड़ू काढ़ ले, किमे साग पानी की तैयारी कर ले। मैंने अपनी दाल दूल भे दी थी, झाड़ू काढ़ दिया था। तो झाड़ू काढ़ के ना फिर मैंने सोचा ला थोड़ी देर आण हो रही है, मेरी बेटी ने स्कूटी ने अंदरे करेगी। मैं पाछे बैठ के ना ये देखो एक आधी रील बना के आई और फिर चूल्हा में थोड़ी थोड़ी आग सुलगे थी, दिन आली मेरा बेटा ने बाल ली थी आड़े बैठ के ना। ये देखो कपड़े भी सूखण ला रहे हैं, बना के एक दो रील और मैं फिर सेकण लागी चूल्हा में। लिया मखा सेक सेक के ना, इब तो होगी गरम सी और आण हो रही है बेटी भी। लिया बाहर की बाहर बाजार में जाना था भाई लेके सामान। और बैठे बैठे मेरा ध्यान इतनी हाण में पड़ गया, दो फूल इतने बढ़िया बढ़िया खिल रहे थे। देखो भाई, और एक गिलहरी इनके ऊपर को न्यून ते न्यून फिरे, न्यून ते न्यून फिरे। और फिर जो कवर सा सील रख्या है गेट पे रह रहा, कपड़ा सा है, सारा काट दिया भाई ऊपर ते गिलहरी ने। कसूते दांत ले रही, कुचर कुचर राखे सारा दिन। इन फूलां ने कई देर देखे गई, मधुमक्खी इनमें बैठे और उड़ जावे, बैठे और उड़ जावे। ले मखा इन फूलां का नज़ारा लेंदे लेंदे भी एक टाइम में था, पर शाम ने 5:45 का टाइम हो गया भाई। इतनी कसूती ठंड हो रही थी स्कूटी पर, जमा मेरी तो जाड़ कांबण लागी। चलो मखा फिर भी सामान तो ल्याणा है, मन्ने नींबू आ रहे थे कुछ, उसका अचार घालना था, उसका सामान लेने चाल पड़े मैं और मेरी बेटी। रास्ता में जाके फाटक बंद पाई भाई। कम तै कम 10 मिनट खड़े रहे, ले मखा आण मां आण लागेगी, और तो के काम है भी। माँ बेटी चले गए, चले गए। माँ मेरी तो जमा गांठ बंध ली, बेबे तू चला ले स्कूटी। बोले ना मम्मी, मेरे पै नी चालै। दुकान के बाहर जाके देख्या तो बाळकां की कसूती भीड़ लाग रही भाई। ये देखो बिहारियां के बाळक निरा सामान लेण आ रहे थे। मन्ने भी अपना सामान फटाफट बताया और पैक करके बनवा के बिल अर चल पड़े। घरां आके देख्या तो मखा चल भाई चल, मेरा तो जाडा कसूता चढ़ रहा था। मेरी बेटी बोली, मम्मी मैं तो फ्रूट खाऊंगी। मखा के? बोल्या मैं तो बनाना और चीकू काट के खाऊंगी। मखा खा ले भी। तो उसने अपना चीर लिया था, दाल मेरी भीजी पड़ी थी और पालक अपना तोड़ ल्याई थी। देखो बाजार में तो सामान ल्याई मैं, एक तो ब्रेड का पैकेट ल्याई, झाड़ू ल्याई भाई, और जो अचार में सामान सारे मसाले पड़ेंगे वो ल्याई। राजमा रूजमा ख़त्म हो रहा था, मिर्च मसाले, काली मिर्च वगैरह, हींग, जो भी सामान इसमें ज़रूरत पड़ा करे अचार डालण की। और नींबू मैं सारे काट के न और धर के जा रही थी। ये देखो, फिर दिखाऊंगी आपने काट के न अचार क्यूकर डाल्या करे। तो ये सारा काम करके न आटा उटा तो मन्ने इब्बे गूनण का टाइम नहीं होया। मखा मन्ने अपना लेकर राम के नाम जड़ा ही मरूँ थी। पहले तो मन्ने सोचा थोड़ा दूध गर्म करके पी लूँ भाई, मन्ने तो दूध गर्म कर दिया और इतने दाल उबलन खातर धर दी। एक जग में पानी गर्म करके धर दिया, बोतल भी भर दूंगी और आटा भी गूंद जाओगा। ये देखो, तो यो काम करया, पहले बैठ के मन्ने दूध पिया, उसके बाद मन्ने तड़का लाया। ले मखा तड़का भी ला लूँ, इतने दाल तो सही उबल गई। ये देखो पानी गर्म होने लाग रहा है और तड़का लांदे ही मखा हो दाल तो एकली तो कैसे लगी, पालक गेरू मखा इसमें। मन्ने दाल और पालक बनाए के धर दी और मंदी आँच कर दी। मखा खाण का टेम होगा, इतने सहज सहज खा लेंगे भाई, इतने बने जाओगी, नहीं तो फिर बना के धर दे, हवा ठंडी हो जाए। इसा टाइम पर बनाया करूँ, इनका आने का टाइम होया करे दाल बना। फिर मैं बैठ गई अपने नींबू लेके न, लिया मखा पहले सारे नींबू काट के नमक ला के धर दूंगी। एक जोटा मन्ने नींबू काटण में कम से कम भी 20 मिनट लागी होंगी भाई आराम तै, कि मैं ठंडे हाथ हो रहे थे, जाडा चढ़या आ रहा था, हाथे नहीं काम करे थे। सारे बीज काढ़े और नींबू एक काना करे, डाल के न मखा इन पे आधी कटोरी नमक की डाल के न छोड़ दी। मखा और पाउडर तो सवेरे थोड़े रोस्ट करने पड़ेंगे, उसमें थोड़े थोड़े गर्म करके न फिर डालूंगी। उनमें कोई नमी नमी होगी तो सारी निकल जाएगी, अचार खराब नहीं होगा। करे गई, करे गई, मखा इनका आण का टाइम बेरा नहीं होगा कि ना होगा भाई, मैं भी अपना टाइम पास करे गई, और के करना था आड़े बैठी बैठी ने। और भी किसे भाई भाण ने नींबू का अचार डालना आता तो कमेंट में बताइयो भाई, एक आधा फालतू नींबू हो तो गलवाया जावे, पर वो इसा खराब ना हो। मीठा अचार क्यूकर बणाया करें, मन्ने तो बेरा नहीं लाग्या, चरचरा तो मन्ने डाल दिया, पर मीठा का नहीं मन्ने बेरा पटा क्यूकर डाल्या करें। देखियो किसे ने आंदा हो तो बता दियो भाई हमने भी कमेंट करके न। पर नींबू इसे थे छोटे छोटे, छोटे छोटे, बहुते सुथरे नींबू थे भाई। कई देर तो मैं इनके गैल खेल ले गई, फिर मैंने सोचा दो चार नींबू तो राख लूँ, ले दाल बनन लाग रही है, दाल में निचोड़ के अलग अलग खा लेंगे। तो बच्चा ने भी हाँ भर दी, बोला ठीक है मम्मी, थोड़े ही नींबू राख दियो, हम उसमें आधा आधा नींबू निचोड़ के खा लेंगे। मखा ठीक है भाई, थारे भी काट के धर दूंगी। यो काम बण्या ही था इतनी देर में तो आटा गूंद के धर दिया। इसके पापा आ गए। अर मखा आज बेटा लेट आया भाई, इसके पापा तो अभी पाछा आया। मखा रे तू इतनी देर कड़े ला के आया? बोल्या कुछ नहीं मम्मी, थोड़ा लेट हो गया था, पैदल आए हाँ। मखा भाई फिर भी बहुत ठंड हो रही है, थोड़ा टाइम तै आया कर। बोल्या ठीक है मम्मी। मखा कह तो रोज दे है पर आंदा तो कोनी, पर धुंध में डर लागे भी, बालक बाहर जावे तो न्यू डर लागे इतनी बारी सवेरी आण में। तो ये देखो नींबू सारे कट गए थे मेरे, और सारे में काट के नमक डाल के और मैंने छोड़ दिया नू का नू। तो मेरा बेटा दिन में ये देखो फोटो खिंचवांदा फिरे था, बोला मम्मी मेरा फोटो। मखा वीडियो तो फिर बन देगी, ठंड हो रही है, कड़े बड़ेगा झाड़ियां में। बोला खींच दो चार फोटो और एक रील बना दे मेरी। मखा ठीक है, बना दूंगी। तो उसकी रील बना के ना रोटी पानी खा के मांज के बर्तन आ गए थे अपने गुदड़िया में भाई। हो गया था सोने का टाइम। ये देखो मेरी बेटी बैठी है आराम से और बेटा थोड़ी देर टीवी देखेगा। आज के व्लॉग में इतना ही, मिलांगे कल एक नए व्लॉग में। तब तक हंसते रहियो, मुस्कुराते रहियो, हमारा चैनल ने सब्सक्राइब कर दियो और राम राम।